Physical methods to increase the amount of breast milk spoken tutorial में आपलं स्वागत। ये ट्युटोरियल में हमन विविध शारीरिक पद्धतीचो वापर करून थनचो दूधचो मात्रा कसन बढ़ावतो आय ये जाणून झोकवा। पहिले हमन कांगारू माय असन काळजी झोकतो येचो संग सुरुवात करू। ये पद्धत में शक्य होय ते समय तक मायचो त्वचाचो पिल्लाचो त्वचा संग संपर्क रहतो आवश्यक आसे। सुरता ठेवा की कांगारू माय असन जतन करतो काज प्रक्रिया तेही सीरीजचो दुसरा ट्युटोरियल में स्पष्ट करलो आसे। पुढे हमन let down reflex नहीं तो ऑक्सिटोसिन रिफ्लेक्स में कसन सुधारवा ये सीखवा। तेचो पहिले हमन ऑक्सिटोसिन ये काय आसे ये जानलो होना। ऑक्सिटोसिन ये एखान हार्मोन आसे जे दूध निकरावतोचो प्रक्रिया के प्रोत्साहित करेसे। येचो मुडे पिलाचो विचार करलम दूध बाहर निकरेजे। तेचो काज दूध बाहर निकरावतो काज माय पहिले आराम करतो आय आरू तेचो बाद तेचो शांत पिल्ला के देखतो। ते तेचो पिल्लाचो निधोलो कपडाचो गंध झोकूक सकेदे आरू फेर सुखदायक संगीत सुनूक सकेदे। दूध बाहर गिरतो काज इतर पद्धत जेचो मुडे मदत होयदे ते आसे गरम पानी में शेकतो। पाटचो ऊपरचो बाजू आरू थन ऊपरचो मालिश करतो आय। एबे हमन गरम पानी में कसन सेकतो आय ते देखवा। माय हलका गरम पानी में नहावतो आय, नहीं तो ते तेचो थन ऊपर गरम कपड़ा ठेवो। ये दुनो पद्धतचो वापर थनचो दूधचो अभिसरण करतो काज मदत करेदे आरू दूध बाहर निकरेदे। पुढे हमन मालिश बद्दल सीखवा। पाटचो ऊपरचो बाजू आरू पाटकुंचो टोडरा के मालिश करलम दूध आपने आप बोहतो काज मदत होयदे, कारण पाटचो ऊपरचो बाजू आरू थनचो नस एकेटान रहेसे। दूध पियातो पहिले थन ऊपर मालिश करलम दूध जागचो नलिका खुलेसे। तेचो काज दूधचो प्रवाह मुक्तपणे बोहेसे आरू थन पूरा खाली होयसे, दूधचो उत्पन्न ज्यादा होयसे। थन में दूधचो मात्रा बढ़ावतो काज और एकठान पद्धत बल्लम पिला के थन ऊपर बरोबर धरतो काज प्रोत्साहित करतो आय। एभे कसन करतो आय ते देखवा। पिलाचो ऊपरचो लेबरा में ढेटी के लगड़ा, येचो काज पिलाचो बडे मुंह खोलतो काज आरू सही धरतो काज मदत होयदे आरू पिला के भरपूर दूध मिरेदे। दूध पियोतो दाय खात्री करा की माय पिलाचो पूरा शरीर के आधार देतो आय। मायचो पेट पिलाचो पेट संग स्पर्श होलो होना। पिलाचो मुंडी, टोडरी आरू आंग हमेशा सीधा रेस में रहतो आय। पिलाचो नाक मायचो ढेटीचो रेश में रहतो आय। पिलाचो ततडीले पुढे आणतो आय आरू मायचो थन जागले ढेगलतो आय। खालीचो लेबरा बाहेरचो बाजू में डुमडलो आसे। सही देखा की पिला थन के धरतो दाय एरियोलाचो खालचो भाग के ज्यादा मुंह में धरे दे, तेचो काज एरियोलाचो खालचो पेक्षा ऊपरचो भाग ज्यादा दिखे दे। कृपा करून सुरता में ठेवा, एरियोला ये भाग डेडी लगचो करिया भाग आय। पुढे हमन और एखान शारीरिक पद्धत देखवा, एमे थन ऊपर धीरे धीरे दबावतो आसे। असन करलम दूध पियावतो दाय थन के धरून धीरे धीरे दबावो। दूधचो ग्रंथी ऊपर धीरे धीरे दबावलम ज्यादा दूध निकरतो काज मदत होयदे। येचो काज पिलाचो हमेशा चाटतो दाय ज्यादा दूध बाहर निकरतोचो काज मदत मिरेदे। थन ऊपर धीरे धीरे दाब दिलोचो तेही सीरीज में दूसरा ट्यूटोरियल में स्पष्ट करलो आसे। एखान गमतीदार सही गोट आसन आसे की रातचो समय दूध पियावतो महत्वाचो आसे। हमन समझवा काय? रातचो समय थनचो दूध में प्रोलैक्टिन हार्मोनची संख्या ज्यादा रहेसे। जेबे पिला रातचो समय ज्यादा दूध पियेसे, तेचो काज दूध पियावतो दाय दूधचो प्रमाण सुधरेसे। ते पिलाचो बाटतो काज मदत करेसे। दूधचो प्रमाण बढ़ावतो काज और एखान महत्वाचो पर्याय आसे हमेशा दूध पियावतो। पिला के किमान 24 घंटा में 10-12 दाय दूध पियावतो आय। आरू राती 2-3 दाय पिला के दूध पियावतो बल महत्वाचो आसे। पिला के उपास नी ठेवा। जल्दी भूकेचो संकेत कुन लक्ष देतो आय, जसन की पिला तेचो बाहु और पाय हलायसे। पिलाचो गाल ऊपर स्पर्श होलो कोनीबल वस्तु कुन तेचो मुंह ते फिरायसे, आरू ते तेचो मुंह उघडायसे। सुरता में ठेवा की पिलाचो मागतो ये आखरीचो लक्षण आय, बलून पिला के जल्दी भूकचो संकेत के देखून दूध पियावो। फेर पासे दूध निकरावतो महत्वाचो आसे। पाटकुंचो दूध ये स्तनचो पाटकुंचो भाग में जमा आसे। ये चरबीचो बनलो रहेसे, ये स्थिरता में जाड जाड रहेसे। तेचो काज माय ये खात्री करे की ते एखान थनले पूरा दूध पियावलीसे आरू तेचो पासे दुसरा थन देवो। एबे हामन पिलाके दूध पियावलो पासे थनले दूध पेरू निकरावो, येचो बद्दल चर्चा करवा। ये पद्धत में माय खुदचो हात में दूध पेरून निकरावतो आय। असन करतो काज माय एरियोलाचो लगे आरू थनचो त्वचा ऊपर तेचो अंगठी मन आरू अंगठा ठेसे। तेचो पासे एरियोलाके धीरे धीरे छातीचो अंतरचो बाजूके दबावलो होना, दाबतो आय आरू सांडतो आय। पिला चाटलोचो पासे ये करसत माय दुई दाय दूध पियावतो दाय दूध निकरावतो आय। हमेशा हमेशा दूध निकरावते रलम थनचो दूधचो प्रमाण सुधरेसे। हमेशा सुरता में ठेवा, कृत्रिम निप्पल आरू फॉर्म्युला दूधचो वापर करतो न होय, काय काज की ते मायचो दूध कम करेसे। गायचो नहीं तो शेडीचो दूध नहीं तो फॉर्म्युला दूध पियावतो न होय। ढेटीके कवच नी लगावा, काय काज की तेचो मुडे पिला ढेटीले गोंधळ होईसे। सुरता में ठेवा, जेबे पिला पहिले भूकेचो लक्षण देई दे, तेबे पिलाके दूध पियावा। आरोग्य कार्यकर्त्या मायके सही कार्यपद्धती बद्दल मार्गदर्शन करून तेचो में आत्मविश्वास बढ़ावतो आय। पिलाचो वजन हर रोज 25 ते 30 ग्रॅम बडूक होलीसे, येचो खात्री करतो काज हर रोज वजन करा। हमन ये Physical methods to increase the amount of breast milk tutorial में आखरी टप्पा में अमरलुसु। IIT Bombay कुनले म कुंती निंदर देहारी आपलो रजा झोकेसे। सहभाग होलो काज धन्यवाद।